इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं। संगी मन ल राम राम। हमर संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, वीडियो म आप आखिरी तक बने रहिहा, काहे हमन कोनो कोनो गोठ बात ल ना शुरू अउ आखिरी म गोठियाथन, बीच में गोठियाथन, पर पूरा बात समझना हे तो पूरा देखे ल पड़थे। आधा अधूरा कोनो काम के नहीं रहे, है ना? आधा काम करे, आधा ल छोड़ दे, आधा सुने, आधा ल रोक दे। ए भाई, मैं समझ गया गा, ये का गोठिया हो है तेला। अरे, इनकर तो कामे जगह इसने गोठिया गया, बुढ़वा ठोहा मन के। अबे सियान हो गए, इनकर कुछ करे धरे के उम्र तो है नहीं, बस गोठ बात तो बर धर, बस गोठियात रही, और गोठिया के अलावा इनकर लंग अब का बाँच गए। सिरतोन कहत हे संगवारी हो कि हमार बुढ़वा मन के शरीर में अब वो शरीर के बल नहीं बाँच गए हे। और शरीर के बल नहीं बाँच गे ना, तो जीवन भर के जेन रस हे, तो जेन बूता हमार लंग नहीं होइस, यानी हमार लंग गड़बड़ा गे, हम वो बात ला पूरा उम्र पहा गए, लेकिन नहीं समझ पाएन। यदि हम समय रहते समझ जातेन, हम अपन जवानी में समझ जातेन, हम अपन लड़कपना में समझ जातेन, तो ये बूते नहीं आतिस गे, नौबते नहीं आतिस। लेकिन अब का करबे, है ना? आज जेकर जीवन प्रमाणिक नहीं है, ओला कोई ओकर गोठ ला धरे नहीं, लइकनो मन नहीं सुने ओकर गोठ बात ला। कतको कीमती बताथे बबा ह, पर ओकर गोठ बात ला नाती नतुरा वो मन सुन ले भले, धरे नहीं। बेटा तो धरबे नहीं करे, बोलथे, "ए, पड़ पड़ चेर चेर करत रथे, जेन पात तेन बोलत रथे, हम अपन नवा जमाना के हिसाब से करथन गा, ते चुपचाप खा पियो परे रहो।" ये खा पियो परे रहो कथे ना, तो ओला ऐसे लगथे कि ओकर लइका बड़ लाठी मारत हे। काहे? जानत तो हे, कतका कन खा है मार, अब तो पेट छोटे हो गए हे, जरूरत छोटे हो गए हे, शरीर अब सिकुड़त जात हे, अब शरीर कम हो जात हे, तो ओकर खान पान के जरूरत ज़्यादा तो है नहीं, पर ओकर जेन मन के भूख हे कि मोर बात कोई सुन लेतिस, महूँ अपन जीवन कुछ हाव जानत हौं, कुछ बता देते, वही ला लइका नहीं सुने, तो ओकर बड़ दुख लग जाथे। अब काहे नहीं सुने? अरे, अपन जीवन भर वो कोकरो नहीं सुने हे, अब ओह कोकरो नहीं सुनिस, अब ओकर ला कौन सुने? हाँ, तो एकरे कारण ना दोनों पीढ़ी में भारी टकराहट आ जाथे का। हो, जुन्ना सियान और नवा लइकन के बीच में ना, ओकरे कारण एक झगड़ा माच जाथे। लेकिन मैं जेन बात ला कहत हौं, संगी संगवारी हो, छोटेच लइका ह दे तभो ले, अउ जवान ह तभो ले, ये तुहार काम के हे, धरना नहीं धरना तुहार बात हे, हैं? दुनिया कुछु कहे, अपन काम, अपन रास्ता, अउ अपन बारे में सोच। अउ वो सोच तो सोच बाय सोच। यदि लटर सटर सोचे, तिगड़म सोचे, कुटेच्चरपन बन के सोचे, अउ मन में को घटियागिरी से सोचे, अउ ताक झांक करे, आँखी कान ला एती तेती करे, अपन विचार ला एती तेती करे, अउ जीवन के एती तेती करे, त तोरहो बुढ़ापा ह भारी मुश्किल भरा हो जाए। काहे? अरे, आदमी ह सम्मान नहीं पाए तो मत पाए, इसे कथे, पर अपमान तो मत झेले। अब तय ऐसे ऐसे कर्म करबे, तो तोर आने वाला समय म फिर वो सब के सब सूद सहित मिल जाथे। तो संगवारी हो, दुनिया कुछु कहे, तय जे रास्ता एक पकड़ ले, वो रास्ता ला पकड़े के पहली अच्छा से सोच विचार ले। एमा पूरा तोला जीवन भर चलना है, जब तक तोर सांस तब तक चलना है। आज के भी जीवन चलना है, कल के भी जीवन चलना है, और आने वाला पीढ़ी भी ओकर मूल्यांकन करही। त तय अपन, यदि तय बीमार हस शरीर से, तो शरीर के इलाज कराओ, मन से बीमार हस तो मन के इलाज कराओ, और यदि ज्ञान से बीमार हस तो अपन ज्ञान के भी इलाज कराओ। उसने समाज से बीमार हस तो अपन समाज का भी इलाज कराओ, अपन थॉट से बीमार हस तो अपन थॉट के भी इलाज कराओ, अपन दृष्टिकोण से बीमार हस तो अपन दृष्टिकोण के भी इलाज कराओ, अपन अध्यात्म से बीमार हस तो अध्यात्म के भी इलाज कराओ। और सब जब स्वस्थ हो जाए, तो यदि तोर पास धन के कमी ही गा, तो फिर धन के भी इलाज कर। का कर? और एक योजना बनाओ, और कैसे धन कमाबे, और मेहनत कम कर लगाए और बुद्धि ज़्यादा लगाओ। काहे? अरे, दू हाथ से कतका कमा लेबे गा? तो ये दू हाथ से कमाबे तय, तो जांगर पेरबे, जांगर पेरबे, दू हाथ से कमाबे, लेकिन अक्कल का भी लगाए, धन का भी लगाए, जन का भी लगाए, अपन सामर्थ्य का भी लगाए, अपन पहुँच पावर का भी लगाए, और अपन परिश्रम का भी लगाए, ये सब लगा देबे ना, तो वही तय है, दू हाथ से 10 हाथ बरोबर कमाबे। वो 10 हाथ का तय 100 हाथ बना सकथस। हाँ, 100 हाथ बना सकथस। अब बतात हंव तोला, एक संगवारी रहिस हे हमार। ओ संगवारी हर अपन बहुत गरीब गुरबा घर के गा, हव, कमाए तो खाए, कमाए तो खाए। एक दिन हमार ओकर दोस्ती हो गइस, पढ़ाई के समय के दोस्ती, ऐसे संगी साथी बन गएन, भोजली मितान बन गएन। ऐसे मितानी नहीं बदे रहेन, पर भोजली उहू दिहिस, महू देहें, अउ राम रमउआ होएन, तो सुख दुख के गोठ बात हो गे। तो अपन जिनगी के भारी ओहर पीरा ला बताइस, पीरा ला बताइस तो मैं कहें, देख संगी, तैं हर बैंड बाजा लगा दे, तो फोकट म चार नचइया आ जाहे। तैं धुमाल बाजा लगा दे, तो फोकट म 1000 नचइया आ जाहे। तैं गम्मत ला के तैं अपन दुआरी म करा दे, तो फोकट म 1000 आदमी देखइया आ जाहे। तैं लेकिन रोबे, तो आदमी तो आहाय, तोला आश्वासन तो देहय, अउ तोर पीठ पाछू तहन वो तोकर बुराई भी करिहे। अच्छा होइस, अइसना लइका तो अइसने रोहे गाहे गा, अउ का करही गा, हैं? कुछ काम के धाम के, बस। तो तोका चार झन का देखाए बर कुछ काम करना हे, तो तोर जेन भी जमा पूंजी हे, ओला सब ला बेच बेच के आदमी मन के चार यारी में लगाव अउ ताली ला पाव अउ जीवन भर तहन गाली ला पाव। अभी 4 दिन ताली ला पाव, ओकर बाद पूरा जीवन गाली ला पाव। अब ओकर तोला तय करना हे कि ओकर जेन देखाए बर तय अपन जिनगी ल जीबे कि तय अपन बर जिनगी ल जीबे। तो संगी, मोर तो एके सलाह हे, दुनिया कुछु कहे, तय अपन बर जी, अपन बारे में सोच, अपन भविष्य की चिंता ला कर, अपन घर दुआरी ला देख, अपन दाई ददा ला देख, अपन दाई माई ला देख, अपन भाई भौजाई ला देख, अपन भाई बहिनी ला देख, अपन ला पहली देख, पहली स्वार्थ, हाँ, स्व के अर्थ ला पहली समझ। ये स्वार्थ मतलब बेईमानी करना नहीं कहत हूँ कि दूसर के लंग ले आए 1 लाख उधार, अउ तह छूटबे नहीं करे, बेईमानी कर दे। दूसर के खेत बोआए हे, जाके तय धान लू के ले आए। दूसर कोई पूंजी कमाए हे, तेकर जाके तय चोरी करके ले आए। दूसर कोई लंग झूठ मूठ बोल के तय अपन पैसा ले आए। अइसना बूता करे नहीं कहत हूँ बाबू मैं। स्वार्थ, अपन स्व के अर्थ ला पहली समझ अउ अपन स्वार्थ ला पूरा कर। दुनिया का कहत हे, दुनिया का सोचत हे, दुनिया कैसे कही, दुनिया का कही, तेकर चिंता फिक्र तय मत कर। काहे ये दुनिया के कामेच हे ओइसनेच करना। गड़वा लगा देहे त नाचे लागिस, अउ रो देहे त तोर पीठ म आके थपथपा दिहिस, ओकर बाद तोरे घर माड़ी मोड़ के खाहय। तोर ददा मर जाहय त गोलहत्थी भात ला तोरे घर खाहय, अउ दस नहावन के दिन हाँस हाँस के, हाँस हाँस के, सेंट लगा लगा के वो तोर जमा पूंजी ला अउ माड़ी मोड़ के खाहय। अउ तै कतको खवाबे तब होले कुछ बात नहीं नास देहय। अउ कही, अरे जीवन भर तो गए गा तोर ददा गा, अतके कन तै दान पुण्य करे गा, अतके खवाए गा, तै चाहे तोर हाड़ा गोड़ा टूट जाए, चाहे तोर सकली चीज बेचा जाए, तो एकर तै इनला खुश करे बर कहूँ जीवन जिए, उनकर ताली बर जीवन जिए, तो फिर समझ ला, खुद ला जीवन भर गाली देत रहिबे कि मैं अपन बुध मा काहे नहीं चलेंव, दूसर के बुध ला काहे मानेंव। तो संगी, ओकरे बुध का ले, ओकरे से दिमाग ल ले, जे ह तोर से संपर्क ना होय, जेकर से तोर कोई लेन देन ना होय, जेकर से तोर कोई हित मित मत होय, जेकर से तोर कोई संबंधे मत रहे गा। यदि ओकर लंग ते सलाह लेबे, पैसा दे के सलाह ले, फोकट में ओकरो सलाह ल मत ले, चाहे वो ज्ञानी होय, कि संत होय, कि समाज सुधारक होय, कि बिजनेसमैन होय, कि कोई अकल बताने वाला होय, ओकर लंग अपन बात अउ योजना के रख। अउ एक्सपर्ट जेला हमन बोलथन, एक्सपर्ट व्यक्ति लंग रख। कौन एक्सपर्ट व्यक्ति? जेन जीवन में सफल होए गा, जेन जब तोका मान जाए, अब तोला अब हवाई जहाज बनाए के तोर धुन हावय, अब तोका सीखना है हवाई जहाज बनाए ला, अभी तक बचपना में हावच, तो पढ़ ना भाई, पढ़, गणित लेके पढ़, वही विषय ला लेके पढ़, वही क्षेत्र में इंजीनियर बन, वही क्षेत्र में अपन कारोबार ला शुरू कर, अउ ओकर बाद तहाँ जब तय अच्छा अकल हो जाहय, कंपनी में चार काम कर लेबे, अनुभव आ जाहय, त अपन स्टार्टअप ला शुरू कर, अउ ओकर बाद तहाँ अपन बिजनेस ला खड़ा कर, तहूँ काहे नहीं बनबे गा? ये जतका बने हे गा, हाँ, चाहे वो टाटा बने, बिरला बने, कि अंबानी बने, कोनो बने हे आज तक, चाहे वो मस्क एलन होवय, चाहे तोर ये कर वो जियो के संस्थापक होय, चाहे एप्पल के संस्थापक होय, अरे चाहे अब्दुल कलाम होय, चाहे कोनोच होय गा, उन पहिली जीवन म शुरुआत समय ले अपन एक लक्ष्य बनाइस अउ अपन बारे म सोचिस। मैं का सोचथंव तेकर बारे म सोचिस, मोला का करना हे तेकर बारे म सोचिस, मोला कइसे करना हे तेकर बारे म सोचिस, अउ मोला अपन कल का देखना हे। आज कोनो मोला कुछ कहे जी, हाँसे के शाबाश कहे, ना शाबाशी में फूलना हे मोला, ना कोई हाँसी तेकर दुखित होना हे। बस अपन काम करते रहो, अपन काम करते रहो। लेकिन भाई, दूसर के नुकसान मत कर, दूसर के खुदाई मत कर, दूसर के बुराई मत कर, दूसर के पाछू मत लगे रहो, दूसर के तरक्की में जलन मत कर। जेन भी तरक्की करत हे, ओकर तारीफ कर। जेन तोर सामने म आगे, जेन अच्छा काम करत हे, जेन सुमत के काम करत हे, सबके तारीफ कर। अउ जोन तोर घर म आगे, तो गारी गलौज मत लगा, बइठार, चाय पानी पिया के राम राम अउ करके विदा कर दे। ज्यादा बेकार समय अपन मत खवाओ। कोई भी आगे तोर लंग गपबाजी मारे बर, तो हाथ जोड़ के माफी मांग ले कि भैया, अभी मोर लंग गप मारे के टाइम नहीं हे, मैं अपन काम म लगे हंव। कोई तोर लंग कहत हे, फलाना फलाना ऐसे ऐसे खर्चा कर ना, त तैं कहि ले, मोर लंग ओतका धन नहीं गा ये खर्चा करे बर, माफी मांगत हंव। प्रेम से कहि ले सत ला, सच ला कहो, लेकिन मृदुभाषी से कहो, कर्रोघा होके मत कहो, ऐसे मत कहो, "ए, मोर पूंजी, मैं कुछु करंव, नहीं तो करंव खर्चा, त का कर लेबे, त मोर घर मत आय कर, त ए तीर तो मत बइठे कर, मोला अच्छा तो नहीं लगय।" ऐसे उराठिल बहा बोली बोलबे, त ओकरो अंतस के दुख ह तो लग जाहे बाबू। त कोनो के तैं ना दुख ल भी मत ले, ऐसे श्राप मत ले, अउ अपन जेन बात हे, अपन काम हे, ओला कर। तो मोर नौजवान संगी होवा, तुहार यदि उमर अभी 10-12 साल के हवय अउ मोर बात ल गुनिहा, तो ओही विषय लेके तैयारी कर बाबू, जेमा तोके जीवन म आगे बढ़ना हे। अउ एक सपना बो, एक सपना देख, अउ ओ सपना के पाछू लग जा। कोनो चाहे कुछु करे, अरे दाई अउ ददा मन बात नहीं मानत हे, अउ तैं अच्छा रास्ता म हवस, अच्छा काम करना चाहत हस, तो उनकर पाँव पर, पेलौटी पर, समझाव, बुझाव, अउ ओकर अब कइसने हम कइसे नहीं बात मानही गा, ओला समझाव अपन दाई ददा ला। अनपढ़ से अनपढ़ दाई ददा भी समझ जाहे। अब पढ़े लिखे दाई ददा मन ला समझाना बड़ा कठिन बात हो जाथे गा, अनपढ़ दाई ददा ला समझाना आसान बात हे। पढ़े लिखे दाई ददा ला ना पढ़े लिखे के भाषा में समझाए पड़थे। हाँ, तो ओकरो भाषा में समझाव, तो तोर मदद करही। अउ तोर जेन भी तोकर लगत हे, मोर मददगार हो सकत हे, ओकर लंग बात ल गोहराव, बताव। अउ मदद नहीं करत हे, तो कोनो बात नहीं, उहू ल धन्यवाद दे कि कोई बात नहीं, तोर अपन मजबूरी होहे तो मदद नहीं कर पात हस। काहे? हमका गुस्सा के कामे नहीं गा। अरे, ओकर का, ओकर अपन सोचथे गा, अपन दृष्टिकोण से देखथे। तो संगी संगवारी होवा, अपन स्वार्थ का साधे बर कोई के हानि मत करिहा। तो स्वार्थ ल साधना अलग बात होथे अउ स्वार्थ ल जानना अलग बात होथे, दुनों अलग-अलग बात होथे। हाँ, कइसे? स्व के अर्थ ल जेन दिन तैं समझ गए, मोर नौजवान संगी जेन दिन समझ गे, जेन 21-22 साल के भी नौजवान संगी हे, जेन दिन अपन स्वयं के अर्थ ल समझ गे, स्व के अर्थ ल समझ गे, मैं कौन, मोर सामर्थ्य का, मैं काहे पैदा लेहेंव, मैं का कर सकत हूँ, मैं जिंदगी में का करे बर आए हूँ, अच्छा, मैं जिंदगी में अभी अब का करिहूँ, का मोर लंग स्पष्ट योजना हे कि खाहूँ, पीहूँ, हगिहूँ, मुतिहूँ अउ उसने सो जाहूँ, कि अपन जिंदगी ल बस काय, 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 काय करत गुजार देहूँ, कि अपन जिंदगी ल बस टाय फुस, टाय फुस करत गुजार देहूँ, कि अपन जिंदगी ल बस मुंह फुलो के गुजार देहूँ, कि अपन जिंदगी बस अइसने ही गुजार देहूँ, कि मोरो जिंदगी के कुछ मतलब होहय कि नहीं होहय, कि बस बर बिहाव होहय, लइका होहय, ओकर बाद त महूँ ओकर पाछू सेवा करत रहिहूँ, गोबर कचरा उठात रहिहूँ, अउ ओकर बाद तहाँ फेर कभो, अरे, कुकुर के गोबर बरोबर बस्सा लागिहूँ, के मोका का बनना हे। कुछ सोचे के बेरा हे बाबू होवा। यदि अपन बारे में तैं सोच ले, अच्छा से सोच ले, अपन बारे में देख ले, कहीं तैं बीमार तो नहीं हच, कहीं मन से बीमार तो नहीं हच, कहीं सोच से बीमार तो नहीं हच, कहीं दिमाग से बीमार तो नहीं हच, कहीं तोर कहाँ कहाँ कमजोरी हे, कहीं आँखी कान से बीमार तो नहीं हच, कहीं मन ओती ओती लपलपाए लागथे, मन चट्टर चैया होए लागथे, मन गटर गैया होए लागथे, मन ओती भागे लागथे, मन नाचे लागथे, मन कुछु कहीं म रमे लागथे, अउ मन ह चोरी छिपे कुछ गलत काम म लग जा रथे, अउ चुपे चुप, चुपे चुप अपन मन के एती तेती बहकात रथच, अउ वो जीवन के गड्ढा खोदात रथे। अउ जब एक समय ऐसे आथे कि जब वो भरभंग ले पूरा के पूरा भकरस ले तहूँ ओमा गड्ढा म बोजा गे, त अता पता नहीं चले तहाँ जीवन के, अता जीवन जियत जियत भी राख हो जाथे, कुछ काम के नहीं रह जाए गा। त वो दिन पछताबे आखिर संगवारी। त आज अभी, अभी यही वक्त हे के अपन सही वक्त हे, यही वक्त हे अउ सही वक्त हे। यदि तैं 18-20 साल के जवान हच, यदि 16 साल के जवान हच, तो यही सही वक्त हे, यही वक्त हे कि तैं अपन बारे में सोच, अपन स्वार्थ के बारे में सोच, अपन स्वयं के बारे में सोच, अपन बारे में सोच, अउ दुनिया का कहत हे, ओकर भाड़ में जा। मत सोच ओकर बारे में। दुनिया ला सोचे बर पूरा दुनिया भर के आदमी, अरे कई करोड़ आदमी हे गा दुनिया के बारे में सोचे ला। तैं मत सोच, तैं भर मत सोच, अपन बारे में सोच बस। तोर बारे में सोचइया कोनो नहीं हे तोर अलावा। अउ दुनिया के बारे में सोचे बर तो दुनिया भर के आदमी हे। मोर भारत देश में 1.5 करोड़ से ज्यादा आदमी हे, 150 करोड़ से ज्यादा आदमी, तो कतको झन हे गा दुनिया के बारे में सोचइया, पर तोर बारे में सोचइया कोन हे? तोर दाई ददा भी तोर बारे में नहीं सोच सके, काहे? अरे वो अपन अपन हिसाब से सोचही गा। तोर भाई भौजी भी तोर बारे में नहीं सोच सके, काहे? अरे वो अपन हिसाब से सोचही गा। तोर गोसाई भी तोर बारे में नहीं सोच सके, काहे? अरे वो अपन हिसाब से सोचही गा। तोर गोसैया भी तोर बारे में नहीं सोच सके, काहे? अरे वो अपन हिसाब से सोचही गा। कोनो तोर बारे में अच्छा सोच नहीं सके। तोर बारे में सोचना हे तो तोहीच ला सोचना हे। तोला सांस लेना हे तो तोरे नाक से सांस लेना हे, तोला भात खाना हे तो तोरे मुंह से भात खाना हे, तोला काम करना हे तो तोरे हाथ से काम करना हे, तोला सोचना हे तो तोरे दिमाग से सोचना हे, तोला सपना देखना हे तो अपने दिमाग से सपना देखना हे, तोला कुछ कहीं करना हे गा तो तोहीच ला करना हे, अउ जीना हे तो तोहीच ला, अउ मरना हे तभो तोहीच ला, तोर बदला में कोनो चीज नहीं आ सके। तो जब तोर बदला में कोई कुछ करेच नहीं सके, तब तैं काहे दुनिया भर के बारे में तैं लगे अपन जिंदगी ल खराब करत हस गा, हैं? अपन कीमती जीवन ला खराब करे का जरूरत हे? तो तैं सोच, दुनिया कुछु कहे, तैं अपन बारे में सोच। तो मोर नौजवान संगी, मैं फिर आहूँ आपके साथ बात करे बर, गोठ बात करे ला। तब तक शायद ये मोर गोठ बात ला ध्यान से सुने होहा ना, तो जरूर कुछ बारे में गुनिहा अउ अपन जिंदगी में जेन करना हे, वो जेन करना हे, ओला पक्का ठान ले, एकदम पक्का वाला, एकदम कच्चा वाला कोई बातें नहीं हे, कोई विकल्प नहीं हे, एकदम संकल्प, एकदम मजबूती से ठान ले अउ जुट जा अपन काम करे बर। धीरे धीरे ही सही, थोड़े थोड़े ही सही, जतका कन सामर्थ्य ओतके कन सही, जतका पूंजी ओतके में सही, जतका अकल ओतके में सही, जतका भी जीवन बचे ओतके में सही, जतका स्वास्थ्य ओतके में सही, वहीच लंग ले शुरू कर दे गा, एक दिन कामयाब के झंडा गाड़बे तैं। हाँ, मोर शुभकामना हे अउ अग्रिम बधाई हे कि तोर कामयाबी के झंडा गाड़बे।